इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें हमारी न्यू वीडियो सबसे पहले देखने के लिए। बोलो शंकर भगवान की जय। आठनिया से बारात जाई हो, हमारा गावे आठनिया से बारात जाई हो। जब घर में लड़की से भेंट भइल ओकरे से शादी सेट भइल। जब घर में लड़की से भेंट भइल ओकरे से शादी सेट भइल। सबहे जगहिया अब काट जाई हो, हमारा गाँवे आठनिया से बारात जाई हो। हमारा गाँवे आठनिया से बारात जाई हो। देव घर में लड़की से भेंट भइल ओकरे से शादी सेट भइल। देव घर में लड़की से भेंट भइल ओकरे से शादी सेट भइल। सबहे जगहिया अब काट जाई हो, हमारा गाँवे आठनिया से बारात जाई हो। हमारा गाँवे आठनिया से बारात जाई हो। जलवा चढ़ावत हमार नैन मिल गइल, रहिया में आवते ही भेंट होई गइल। रहिया में आवते ही भेंट होई गइल। जलवा चढ़ावत हमार नैन मिल गइल। जलवा चढ़ावत ही नैन मिल गइल, रहिया में आवत ही भेंट होई गइल। गाड़ी जाई रोड पे नहीं बाट जाई हो, हमारा गाँवे आठनिया से बारात जाई हो। हमारा गाँवे आठनिया से बारात जाई हो। आठनिया से बारात जाई हो। हमारा गाँवे आठनिया से बारात जाई हो। मीठे तनी काम खैया होई गुड़ गुड़ी, पेट झड़ी लागी भैया कम खैया पूरी। पेट झड़ी लागी भैया कम खैया पूरी। मीठे तनी काम खैया होई गुड़ गुड़ी। मीठे तनी कम खैया होई गुड़ गुड़ी, पेट झड़ी लागी भैया कम खैया पूरी। ऑर्डर में तोहरा खातिर भात आई हो, हमारा गाँव